देखा था भाई लोग भैया कितना राज बा। भैया भौजी के हे पर हाथ धो के सिलावता। ए भाइयो कैसे के दबाव बड़ी मजा आई। तो कैसे हैं आप लोग? तो आज फिर से नई वीडियो लेके आल बहन तोनी के हंसावे खातिर। तो वीडियो में तो बहुते बकचोदी कम बाकी हंसे के ज़्यादा मिली। तो तुम से कह दी कि वीडियो बना के बस भाई लोगन एक ही मकसद बा। हाँ एक ही मकसद बा, खाली दिल से हंसावे के, ना केहू के दिल के दिमाग के ठेस पहुँचावे के। तो वीडियो देखो आ देखला के बाद में भूल जाइए, लेकिन कमेंट क करिए। तो फिर से स्टार्ट करता नहीं अपन बकचोदी वीडियो। भैयो रे तोरा से हम कहल चाहतानी भौजी के बतैबे परसनिया, तबे भौजी लहंगवा खोली, तबे ठेकी आ तबे ठेकी। बोला का परेशानी भइल बा हो, काहे छटपटात बने लगहिनो बानी। ए भौजी बोला कैसे हम पेली। ए भौजी बोला हम कैसे पेली। तू कह तारू की लगही हम बानी। अरे तू कह तारू की लगही हम बानी। भैया के खारा भइल बा जनतानी हो। सुन रू तो भैया कुछ कहल चाहतारन, आगे सुन। कैसे तोहे समझाए जब मनो गड़बड़ाई। ओहो तो के कैसे समझाई मन जाता गा बाराई। तो भौजी कहतिया सरऊ बानी पास में। आ भौजी कहतिया बानी सरऊ पास में। आ भौजी के चोली खोल के गाड़ दतू घास में। आ भौजी के चोली खोल के पहले दतू रात में। ओ हो हाँ। हे भौजी कहता भैया आ ठंडी आइल आई है सहारा बा। तो भैया तार से कहल चाहतानी, तू खोल के बोला भौजी के पेलल हम चाहतानी। हे भैया तारा से कहतानी, तू खोल के बोला कि भौजी के पेलल चाहतानी। बिछाओ तनी खटिया खड़ा भइल तोहरा के रात में। आ जब देखतानी तोहरा के रात में। खटिया पर पेलम अब सुन अब साथ में। खटिया पर पेलम तोनी के सुन हम साथ में। भैया कहता के बिछाओ खटिया खारा भइल। आ भैया कहता बिछाओ खटिया खारा भइल, पटक के पेलम रे। बिछाओ तनी खटिया खारा भइल। भैया जी कहता रे बिछाओ खटिया खारा भइल। तो भौजी कहतिया ना। अरे भौजी, अरे भैया तोरा के शादी क के लाइल बाटे तोरा नैहर से। तो खटिया पर पेली अब आ खोले के पड़ी लहंगा। ओहो बिछाओ तनी खटिया खारा भइल। मन मार के रह, पटा के पेल के ना रह भौजी हो। सुन तारा भाले भैया फिर से कहला खा कि बिछाओ खटिया खारा बोलता। भौजी कहतिया कि मन मार के रहो। यार तोर बहन तो भौजी तो बात कहता है तारी मान ले। और तक हम खूब कस के मीस देनी, पटक के हम चाट लेनी, तब बर्दाश्त हो ही बिना ले मतलब बिना दे ले। वैसे हम लोग को मन नहीं खे मारत तो दे देना, दे का हो जाए।